नथिया रे नथिया अरे नथिया कहवा बीता के अहिलू रतिया भुलाई तार भाई हमारे वही गाना सुने ला जो भाई ने तो लेकिन हमसे भी अच्छा तुम गाते हो भाई। माइको दे हम माइको एक लाइन आप जो भी गाना गाए ना सुपरस्टार कुछ भी कहेंगे तो अच्छा है, लेकिन मेरे नजर में आप जो एक गीत गाए वो मैं मरते दम तक नहीं भूल सकता। क्रिया खाते कहते हैं अरोरा हो गाना के दबा देनी हसन मन था गलुए से तो है गीत नंबर 1 होई की होला ना फील कुरुती कोइला ना ढील न जाऊ आ कहियो ना नसल बिछाना। कलू भैया ये नहीं आप साधारण में नहीं लेना है, इसको जो बजाएंगे थोड़ा सा भी अंतर नहीं लगा लाइव से। देखिए हम कहते हैं अरे की होला ना फील कुर्ती कोइला ना ढील न जाऊ कहियो ना नसल। भाई गोलू भाई बहुत सुंदर गावेला, एकरा में कोनो दुई राय नहीं खे। अब ले डोर हडोण यही से ना गावत नहीं लाइन बा हाला ना बिल्कुल साफ निकल जाए छोटा कोई दिक्कत नहीं। हां ठीक है निकल जाइए आराम से हाला ना लाइन बा लाइन बता एक बार अब ये लाइन आ रहा है उसमें भैया देखल लाइन केकर लाइन है अरे तो होला न फील कुर्ती आ तो कोइला न ढील न जाओ आ कहियो ना नसल बिछा खाती राजा गवना गोदी में ना दिहला गोदी में ना दिहला होला न फील कुर्ती कोइला न ढील न जाओ कहियो ना। मेरा बात तो अधूरा रह गया था, एक लाइन बोलेंगे। बहुत सुंदर गाते हैं सब लोग गावेला सुनर आज के समय में केहू टिकल बा तो ओकरा में कोनो ना कोनो क्वालिटी बा तो टिकल बा सही। लेकिन भाई जौन है धोती वाला डांस तू को दे बनो हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में केहू ना करी तो एक बार दीपू भैया के तरफ से बहुत क्या आदमी जोरे करब पारो रानी जी है तो हम उनकर फैन हैं। आ जाइए पारो रानी जी हम फैन हैं तब हो दीपू भैया के आशीर्वाद मिलल बा। हमार पूरा परिवार बिजली चाची के पूरा टीम आइल बा कि हम अब देखिए वह डांस हम देखो खाली देखो हम देखो तब हम भैया आप एक इसके उठा दो एक जख्मी जितेंद्र भैया बना डी करो ना डी करो भैया तो भाई गाई हमार हम थाकल बनी भाई हमार नहीं के थाकल अरे की होला न फील कुर्ती कोइला न ढील रजऊ अरे कहियो न नसल बिछा
अरे काहे खाती काहे खाती गवना करवन तो गोदी में डाली वाला और का कोई सिंगार होई रजन सधावेला एक बार नजर ना हम पे घुमावेला भाई ना पूछो सावन में भादो जैसे भादो में अगहन जैसे जलिया अगहन जैसे आ चूल्ही में न डाले लूला अरे काहे खाती राजा अरे काहे खाती राजा गवना बनवला गोदी में तोर दिलावा मोर दिलावा हम जेकरा के प्रेम करी ना ओकरा के करी ना हमारा गाना गौला से गाना सुपर डुपर हिट होई आ ना गौला से कुछ होई लेकिन एक कलाकार जब दूसरा कलाकार के गाना गावेला तो उस सामने वाला के लागेला कि ना हमनी के एगो परिवार बानी जा परिवार कहला से ना होला परिवार खातिर अपना आप को समर्पित करे के पड़ेला और आज ना भोजपुरी के चाहे जूनियर कलाकार होकर चाहे सीनियर कलाकार होकर अरविंद अकेला कल्लू के केहू इज्जत सम्मान देला तो ओकरा से तुगना इज्जत सम्मान हम देना ही आप लोग के सिखावल संस्कार जय हो पम्मी रिकॉर्ड्स की तरफ से बहुत सारा प्यार यही सरुराज भी टिकल बनी और टिकल रहो पम्मी रिकॉर्ड्स में भी गनवा आइल बा जे नहीं के सुनने सुन लोग तोर दिलावा मोर दिलावा अरे एक से मिला अधक धक करके अरे छुरी के बता हम बस गोलू राजा के पिताजी बानी देखी समय पर सब कुछ अच्छा लागेला धक धक तक दिल करत लेकिन बाबू से कैसे कहस कि पापा धक धक दिल कर रहे भगवान करस अरुण चाचा के घरे कहत नहीं जल्दी से बियाह शादी तोहरो होके भाई ना भाई जरूरी बा एक लाइन है जहिया हमार भतीजा हो जाई वही दिन हमार बियाह से थे सही बात का सुबह बा गाय के बा रोरा लागो रही हो हमार पारो भौजी आई बड़ी तनी हमार रीट दे दी ना अब बड़ी यहाँ के उच्च स्तर के कलाकार हमार चाची बिजली रानी जी गीता रानी जी तारा रानी जी अब पारो रानी जी एक दिन हम सुननी राउर यूट्यूब पर आज जब मिलनी होते हैं के कहानी है कि राउर बड़ी एगो गाना सुनीला कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना हमार अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा
पहले स्टेज पर से उतरल होता स्टेज पर से उतरा पहले स्टेज पर से उतरा ये कौन बात है स्टेज पर से उतरा ये कौन बात है स्टेज पर उतरा हाँ उतरो